कमर के ऊपर आ ढोरी के बगल में अरे भैया भौसी वाला तहार कहे के मतलब का बा कि भौजी के कमर के ऊपर कोनो गधा के लन पेल दिल बा तनी आगे बोलो तो अप्लाई करतनी का हाल बा भाई। तो आज हम फिर से बात कइले बानी भोजपुरी गाना के काहे कि आजकल भोजपुरी नु बहुत आगे बढ़ गल बा ओइसे नु भोजपुरी में बात करे के पड़ता। तो तुमके बता दी भाई लोगन कि आज के वीडियो नु बहुते खास बा। तो भाई लोगन वीडियो बना के बस एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी के दिल को ठेस पाने के लिए। तो बिना कोनो लाना लहसुन के नु आज के बकचोदी स्टार्ट। हमारे कुछ बाहर तारा बहनी के गाड़ी में गधा के सामान पेलू वाह हमरा कुछ दिखल बा। अरे भैया भौसी वाला तो का दिखल बा तनी खोल के बताओ तब नु हमो कहम कि हाँ भैया सच बोलता रह तनी आगे बोलता का दिखल बा। अरे पूरा वही पटी कलबा बाहर तारा बहनी के गाड़ी में जुआठ पेलो वाह बहुत अच्छा सुनता रहा भाई लोग। अभी नहीं भौसी वाला कहता कि हमरा कुछ दिखल बा तो ये सर्व से कहनी है ए भैया जी तनी आगे बोलो कि तारा का दिखल बा। अब कहता कि बिहार वही पर टिकल बा। अरे भैया भौसी वाला लार चटब बाहर तारा बहनी के गाड़ी में गधा के लंड पेलो वाह बहुत अच्छा सुनता रहा भाई लोग। कैसे भैया भौसी वाला कहता कि बिहार सारा वही पर बिहार सब वही पर टिकल बा आ तारा ढोरी पर लव यू लिखल बा। अरे भैया भौसी वाला अगर तो दोबारा बोल देबे नु पटा के पेल देम लाने पर हक देबो। बिहार पूरा वही पटी कलबा ए सार तनाई बुढ़ सुनर अब तो हमारा दिमाग मत खराब कर। गलती से हमारा झाड़ झोंक कर जानु तहार बहन चोदो उहे रखो मोछ बना के आ सरो मल दे हम सब तो मच्छर झड़ जाई तार बहन जो। फिर से भौसी वाला कहता कि बिहार वही पर टिकल बा। तो नहीं बताओ भाई लोगन बिहार सारा पर टिकल बा मानी भौसी वाला बिहार के बदनाम कर देता भाग तोर बहन चो। ए सार तो नहीं त लंड के पे तक भौजी के पटा के पेल ना जाता हार बहन चो आ कहे तार ढोरी पर लभी लिखल बा तार बहन चोदो कहीं का मतलब कुछ भी बहन चो भाई कहीं से आवता सन आ कुछो लिख देता सन आ कुछो कहता सन। तो नहीं बताओ भाई लोगन ढोरी पर लभी लिखवा ले भौजी तो इस सार कहता कि तारा ढोरी पर लभी लिखल बा। चलो हम मानते नहीं भौजी लिखले बिया तो ई कहता लेकिन भौजी के तो नहीं बताओ लोगन भौजी ढोरी पर काहे लिखल बा। हम तो कहते तार बहन चोदो भौजी नु तो गाड़ी पर लिखवाला आ सबके बताओ तार बहन चोदो लोगन भाग यहाँ से। तोहरा लव यू देखी के ढोरी पर तोरा लव यू देख के भैया तार कहे के मतलब का बा हो कि ढोरी पर लव यू देख ले बानी सन त का हो गइल बा हमने खोल के हिला ले बानी सन का कि खोल के गिरा दे बानी सन कैसे कहत तारा तनी आगे बोला। लइका सब भइल दीवाना हो हाँ ई बात नु तू बिल्कुल सही कहला हा कि भौजी के ढोरी पर लव यू के नु हमहू दीवाना हो गए बानी लइका का तो बात छोड़ा काहे कि भौजी के नु पक्का हमरा मन करता न भाई कसम से कि भौजी अगर हमारा लगे नु पटा के पेल देती नु बड़ी मादा मतलब भौजी देखा कितना खुश लागत है बहन चोद ढोनी पर लिखी लिखल बता आ भैया बाग तोर बहन चोद। तो बस भाई आज के वीडियो यही पर लगा। वीडियो अच्छा लगे तो लाइक करम शेयर करम कमेंट करम और तोनी के बता दी भाई लोगन कि वीडियो बनाने में बहुते मेहनत लगता है। अब तो देखा हम कहाँ आके वीडियो बनाता नहीं देखा भाई लोगन कितना बड़का जंगल में आके वीडियो बनाते खाली तोहनी के हंसावे खातिर। तो प्लीज़ भाई लोगन हमारा के सपोर्ट करो आ भाई के दुलार प्यार दो काहे कि मज़ा आए भाई तोनी सपोर्ट करो तभी ना देखा हम अब मालूम है कहाँ बानी हम अगला वीडियो में बताओ हम कहाँ बानी। तो लाइक करो लोगन।